बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम दोस्तों आऊं आहियां लाड़कानी खां डॉक्टर तारिक हुसैन सुमरो। दोस्तों, लाड़काणो साह जो सिबाणो हुजे ई नाणो त घुम लाड़काणो। ॾाढो ॾुख थो थिए, इंतिहाई अफ़सोस थो थिए लाड़काणे जी हीअ कंडीशन ॾिसी करे। लाड़काणे शहर जा रोड ऐं रस्ता भागल टुटल जेके रोड ऐं रस्ता उखड़ी चुका आहिनि। उनखां अलावा हितां जेको ड्रेनेज सिस्टम आहे लाड़काणे जो, माना उहो बिल्कुलु ब्लॉक थी चुको आहे, तबाह थी चुको आहे। ऐं ड्रेनेज सिस्टम जेको बि आहे उहो फॉल हुअण जे करे गटरनि जो, नालियुनि जो गंदो किनो पाणी जेको आहे सो माना रोडनि रस्तनि ते अची चुको आहे। ऐं हितां जे शहरनि खे अच वञ में, घुमण फिरण में काफ़ी तकलीफ़ थी थिए। हीअ लाड़काणे शहर जो मंज़र जेको अव्हांखे ॾेखारे रहियो आहियां, हीअ लाड़काणे शहर जो अहम रोड आहे, मुरादवान रोड ऐं मसरूफ़ इलाइक़ो आहे। ऐं हिते मेडिकल सेंटर्स बि आहिनि ऐं हीअ जेको रस्तो आहे फुल रोड वेंदो आहे। तव्हां हिन रोड जी जेको आहे सो माना कंडीशन ॾिसी रहिया आहियो। काफ़ी टाइम खां हिते माना आज़ार हुयो ऐं मां सोचां पियो त हिते अची करे मां जेको आहे सो माना उहो लाइव प्रोग्राम कयां ऐं तव्हांखे हीअ शइ जेको आहे सो मां हिन शइ जे मुतलिक़ थोरी इंफॉर्मेशन ॾींदो हलां ऐं ॿुधाईंदो हलां त हिन रोड जी कहिड़ी जेको आहे सो माना हालत थी चुकी आहे। तमामु बुरी हालत, बुरी कंडीशन जेका असां माना मेंशन कंदे बि हिकिड़ो शर्म पिया महसूसु कयूं त जेको आहे सो जेके हितां जा माण्हू आहिनि, हितां जा रहाकू आहिनि, उन्हनि खे केतिरी अच वञ में तकलीफ़ थींदी हूंदी। ऐं ख़ासि करे स्कूल गोइंग चिल्ड्रन जेके स्कूल जा ॿार आहिनि उन्हनि खे केतिरी तकलीफ़ थींदी हूंदी। गाॾीअ ते हिन वक़्तु जेको आहे सो माना उहो ट्रेवल करे रहियो आहे, मूंसां एजाज़ भाउ बि गॾु आहे। त असांखे गाॾीअ में जेको आहे सो माना एतिरी तकलीफ़ फील थी रही आहे त माना काफ़ी टाइम खां जेको आहे असां हिते वेट पिया कयूं। अधु कलाकु थी वियो त असां हितां जी जेको आहे सो माना उहा गाॾी असांजी जेको आहे सो माना उहा न पई निकिरी सघे। बहरहाल त जेके पैदल माण्हू सफ़र करे रहिया आहिनि त उन्हनि खे केतिरी तकलीफ़ थींदी हूंदी। त चवण जो मक़सदु इहो आहे त लाड़काणे जेको माना मेयर आहे त असां उनखे गुज़ारिश कंदासीं त हालांकि ॾिसो न लाड़काणे जी साल जी केतिरी बजट आहे सिर्फ़ु लाड़काणे सिटी जी। हिन वक़्तु लाड़काणे सिटी में 20 यूसीस थियूं हुजनि ऐं 20 यूसीस जेकॾहिं असां बजट काढूं त 7 करोड़ खां वधीक बजट आहे। जेकॾहिं सिर्फ़ु 2 करोड़ लाड़काणे जी जेको आहे सो माना डेवलपमेंट जे लाइ ख़र्च कया वञनि त मां सम्झां थो त लाड़काणो माना चिमकी सघे थो, गुलगुलज़ार थी सघे थो। माण्हू इन ॾचे मां, इन मुसीबत, इन आज़ार मां उहे बची सघनि था। पर इंतिहाई अफ़सोस सां चवणो थो पए त 7 जा 7 करोड़ जेको आहे सो उहे हड़प कया पिया वञनि ऐं जेको आहे सो डेवलपमेंट ते को बि जेको आहे सो माना ख़र्च न पियो कयो वञे। इहो ई सबबु आहे जो हितां जा माण्हू तमामु घणी जेको आहे सो माना उहे तकलीफ़ में आहिनि ऐं सफ़र करे रहिया आहिनि। हिकु पासे पंहिंजो एनकरेजमेंट जे हवाले सां जायूं जेके आहिनि त उहे पंहिंजो ड्राथियूं मयूं वञनि। इहो त हिकिड़ो सुठो अमल आहे त जेको आहे सो माना इहा मूवमेंट थियणु घुरिजे। ऐं जेको आहे सो माना जेकॾहिं को इनोसेंट आहे त उनखे जेको आहे सो माना पंहिंजो इनोसेंट ई सम्झो वञे। ऐं जेकॾहिं कंहिं इलीगल माना उहे कब्ज़ा कया आहिनि त उहे जेको आहे सो माना पंहिंजो उनजे ख़िलाफ़ु माना कार्रवाई कई वञे, रोड रस्ता जेको आहे सो माना उहे विकिरा कया वञनि।